ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले राष्ट्र भर म अनलॉक के दूसर चरण के योजना तियार करे के अनुरोध करीन। भारत चीन सीमा के गलवान घाटी म शहीद छत्तीसगढ़ के जवान गणेश कुंजाम के पार्थिव शरीर आज संझा रईपुर विमानतल पहुंचिस, जिहां शहीद जवान ला गार्ड ऑफ ऑनर दे गीस। अउ प्रदेश म फसल अउ मवेशी मन ला सुरक्षित राखे बर काली ले रोका छेका संकल्प अभियान शुरू होही। अउ अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आर्थिक गतिविधि शुरू करे अउ स्थिति ला सामान्य बनाए के संकेत देत राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले राष्ट्र भर म अनलॉक के दूसर चरण के योजना तियार करे के अनुरोध करीन हे। राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के मुख्यमंत्री मन संग अपन बैठका के दूसर दिन प्रधानमंत्री ह कोरोना वायरस के खिलाफ भारत के संघर्ष अउ ओला मजबूत बनाए बर गोठबात करीन। ओमन बतइन कि पीएम केयर्स फंड ले देश म सुरक्षा उपकरण, मास्क, बीमारी के पता लगइया किट, वेंटिलेटर, ये सबके निर्माण क्षमता ला बढ़ाए गे हे। प्रधानमंत्री ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले आह्वान करीन कि ओमन बड़ संख्या म लोगन ला स्वास्थ्य सुविधा देवाय बर टेलीमेडिसिन सुविधा के बुनियादी ढांचा के विकास करय। ओमन सबो झन ले एकजुट होके भारत ला कोरोना वायरस के बाद सामान्य स्थिति म लाय खातिर प्रयास करे के आग्रह करीन। भारत चीन सीमा के गलवान घाटी म शहीद छत्तीसगढ़ के जवान गणेश कुंजाम के पार्थिव शरीर आज संझा रायपुर विमानतल पहुंचिस। विमानतल म शहीद जवान ला गार्ड ऑफ ऑनर दे गीस। ये बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल, गृह मंत्री ताम्रध्वज साहू, नगरीय प्रशासन मंत्री शिव डहरिया, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी समेत कतकोन अधिकारी मौजूद रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत जम्मो मंत्री, नेता, पुलिस के अधिकारी अउ कर्मचारी मन ह शहीद जवान ला श्रद्धांजलि दीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह शहीद जवान के घर के एक सदस्य ला सरकारी नौकरी दे के संग कांकेर के एक स्कूल के नांव शहीद जवान गणेश कुंजाम के नांव म राखे के घोषणा करीन। विमानतल म श्रद्धांजलि दे के बाद शहीद जवान के पार्थिव शरीर ला उंखर गृहग्राम कांकेर जिला के गिधाली गांव बर भेजे गीस। भारतीय जनता पार्टी ह प्रदेश म जिला संवाद समेत जम्मो राजनीतिक कार्यक्रम ला 2 दिन बर स्थगित करे के फैसला ले हे। ये फैसला भारत चीन सीमा म गलवान घाटी म चीनी सैनिक मन संग झड़प म शहीद भारतीय सैनिक मन के सम्मान बर ले गे हे। भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह किहीन कि गलवान घाटी म मातृभूमि के रक्षा करत शहीद होए भारतीय सैनिक मन के बलिदान ला सुरता करे जाही। माओवादी मन के मदद करे के आरोप म पुलिस ह एक कंप्यूटर व्यवसायी ल गिरफ्तार करे हे। एखर गिरफ्तारी काली रथिया राजनांदगांव म कांकेर पुलिस ह करे हे। राजनांदगांव निवासी ये आरोपी के राजधानी रईपुर म कंप्यूटर के दुकान हवय। आरोपी के खिलाफ माओवादी मन ला वॉकी टॉकी, कंप्यूटर समेत कई ठन इलेक्ट्रॉनिक जिनिस दे के आरोप हे। खबर के मुताबिक कांकेर पुलिस माओवादी मन के मदद करे के आरोप म पहिलीच 15 झन ला गिरफ्तार कर चुके हे। उखर मन ले मिले जानकारी के आधार म ये कंप्यूटर व्यवसायी ला गिरफ्तार करे गे हे। बीजापुर जिला म पुलिस ह एक महिला माओवादी ला गिरफ्तार करके क्वारंटाइन म राखे हे। खबर के मुताबिक जिला के मोदकपाल थाना क्षेत्र ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम तलाशी अभियान म निकले रिहीस। इही बेरा पेद्दाकवाली के जंगल म एक महिला माओवादी ला गिरफ्तार करे गीस। बताय जाथे कि माओवादी सर्दी, खांसी अउ बुखार ले पीड़ित हे, एखर सेती एला क्वारंटाइन करे गे हे। रायगढ़ जिला म धरमजयगढ़ ब्लॉक के बेहरमार फॉरेस्ट डिवीजन म एक हाथी के शव संदिग्ध स्थिति म मिले हे। हाथी के मौत के कारण अभी पता नइ चल पाए हे। मौका म वन विभाग के टीम पहुंच गे हे। एखर एक दिन पहिली धरमजयगढ़ वन मंडल म ही गेरसा गांव म बिजली करंट के चपेट म आए ले एक आने हाथी के मौत हो गे रिहीस। खबर के मुताबिक प्रदेश म पाछू 2 हफ्ता म आने-आने घटना म छह हाथी के मौत हो गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश कोति ले कोरोना महामारी ले निपटे बर करे जात प्रयास म एक विशेष कार्यक्रम प्रस्तुत करत हे। कोरोना से जंग, जनता के संग नाव के ये विशेष कार्यक्रम के अगला कड़ी के काली बिहिनिया 10:30 बजे प्रसारण करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। प्रदेश म फसल अउ मवेशी मन ल सुरक्षित राखे बर काली ले रोका छेका संकल्प अभियान शुरू होही। अभियान के पहिली दिन पशुपालक मन ले अपन तीर तखार के क्षेत्र ल साफ सुथरा अउ दुर्घटना मुक्त राखे बर संकल्प पत्र भरवाए जाही। एखर बर नगरीय निकाय म मुनादी करवा के प्रचार प्रसार के तैयारी करे गे हे। एखर संगे संग खुला म मवेशी मन के चराई म रोक लगाए अउ रद्दा म घुमइया मवेशी मन ल सुरक्षित राखे बर लोगन ल जागरूक करे जाही। ये अभियान ले खेत के फसल, बाड़ी अउ उद्यान के घलो सुरक्षा हो सकही। ये अभियान 30 जून तक चलही। मध्य प्रदेश ले होके राजनांदगांव जिला के सीमा म आके टिड्डी दल कबीरधाम जिला कोति आगू बढ़ गे हे। खबर के मुताबिक, एक दिन पहिली टिड्डी दल मध्य प्रदेश के लांजी ले होवत जिला के साल्हेवारा म आगे रिहीन। सूचना मिले के बाद कृषि अउ वन विभाग के टीम ह ये टिड्डी दल ल भगाए बर चौतरफा घेराबंदी करीन। कीटनाशक अउ बाजा बजा के, फटाका फोड़ के टिड्डी दल ल जिला ले बाहिर खदेड़े गीस। राजनांदगांव कलेक्टर टीके वर्मा ह बताइन कि हवा के तेज रफ्तार के सेती टिड्डी दल इहां ले आगू बढ़ गे हे। ओती टिड्डी दल कोरिया जिला म भरतपुर विकासखंड के ग्राम पंचायत चांटी के डोंगरी टोला म घलो पहुंच गे हे। जिला प्रशासन अउ कृषि विभाग के टीम ह फायर ब्रिगेड गाड़ी ले टिड्डी दल ऊपर कीटनाशक दवई के छिड़काव करीन। ऑनलाइन शिक्षा के नाव म प्राइवेट स्कूल संचालक पालक मन ले फीस नइ वसूल सकही। ऑनलाइन शिक्षा के नाव म प्राइवेट स्कूल कोति ले फीस वसूली के शिकायत म रायपुर के जिला शिक्षा अधिकारी जीआर चंद्राकर ह एमा रोक लगा दे हे। संगे संग कोनो प्राइवेट स्कूल ये निर्देश के पालन नइ करही, त ओखर ऊपर वैधानिक कार्रवाई करे जाही। जिला शिक्षा अधिकारी कोति ले रईपुर जिला के जम्मो प्राइवेट स्कूल के प्राचार्य अउ प्रबंधक मन ल जारी आदेश म केहे गे हे कि सबो प्राइवेट स्कूल तालाबंदी के बेरा म स्कूल फीस ल स्थगित राखय। राज्यपाल अनुसुईया उइके ह आज राजभवन म वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले इंडियन पोडियाट्री एसोसिएशन के छत्तीसगढ़ चैप्टर के शुभारंभ करीन। ए मौका म ओमन किहीन कि एखर शुरू होय ले प्रदेश म डायबिटिक फुट वाले मरीज मन ल इलाज म सुविधा मिलही। राज्यपाल ह बतइन कि ये एसोसिएशन म आने-आने क्षेत्र के विशेषज्ञ शामिल हवंय। ये मौका म एसोसिएशन के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एपीएस सूरी अउ छत्तीसगढ़ चैप्टर के चेयरमैन डॉक्टर सुनील कालरा मौजूद रिहीन। गरियाबंद पुलिस ह आज तेंदुआ के खाल संग एक आरोपी ल गिरफ्तार करे हे। बरामद खाल के कीमत करीबन 10 लाख रुपया बताए जात हे। पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ह बतइन कि मुखबिर के सूचना म ग्राहक बन के पुलिस के सदस्य ह बारूला नदी तीर खाल बिसाय के सौदा करिस। पाछू पुलिस के टीम ह घेराबंदी करके आरोपी ल गिरफ्तार करीन। आरोपी गांव कासरपानी कोचरमुड़ा के रहइया हरय। गोवा ले अपन गृह जिला जशपुर जाय बर निकले 40 झिन मजदूर मन ला आज बस ड्राइवर ह राजधानी रईपुर के टाटीबंध बाजार म उतार के वापिस लहुट गे। सूचना मिलतेच रईपुर जिला प्रशासन के टीम मौका म पहुंचिस अउ खाए पिए के व्यवस्था के संग बस ले गृह जिला जशपुर बर ओमन ला भेजे गीस। ये सबो मजदूर 6000 रुपया मनखे के हिसाब ले गोवा ले बस किराया म लेके जशपुर बर निकले रिहीन। फेर बस ड्राइवर ह रईपुर ले आगू जाय बर मना कर दिस अउ ओमन ला टाटीबंध बाजार तीर छोड़ के लहुट गे। केंद्रीय वित्त मंत्रालय ह 15वां वित्त आयोग के अनुशंसा म प्रदेश के पंचायती राज संस्था बर करीबन 363 करोड़ 50 लाख रुपया के राशि जारी करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले राष्ट्र भर म अनलॉक के दूसर चरण के योजना तियार करे के अनुरोध करीन। भारत चीन सीमा के गलवान घाटी म शहीद छत्तीसगढ़ के जवान गणेश कुंजाम के पार्थिव शरीर आज संझा रईपुर विमानतल पहुंचिस, जिहां शहीद जवान ला गार्ड ऑफ ऑनर दे गीस। अउ प्रदेश म फसल अउ मवेशी मन ला सुरक्षित राखे बर काली ले रोका छेका संकल्प अभियान शुरू होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।